ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी देखा लोन भाई साहब लोन तो लोन के बता दें कि आई जन प्रमोद प्रेमी के जौन झकोरा हमारे झुलनिया वाला गाना जौन रहल पहिलका जौन भोजपुरिया में वही पर ई मतलब गा दिले हम होली वाला गाना। आ एहू में जौन कहले हम कि होली में झकोरा मारे झुलनी मतलब होली में मारत हूँ आ उ तो पहले वैसे मारत रहल। तो ई गानवा तो लोन सुन ले ना आवा तो हम कहने एक बार तो लोन सुना दें। जी जी क्यों नहीं। झकोरा मारे झुलनी साड़ी ला सराय हो झकोरा मारे झुलनी मजा नहीं आ रहा। अब देखा लन जितना गाना पहिलका वाला में मजा आइल उतना एमे ना मजा आवत ह, लेकिन तोलन बताइया लोन की का तोलन के ई अच्छा लागल ह। आ अच्छा लागल होई तो जरूर एक बार सुन लिया लोन, सुन के बतइया लोन अच्छा लागल ह कि नहीं। आ ना तो तोलन के बता दें कि ई गाना हमके उतना अच्छा ना लगल ह, काहे से कि बनावटी गाना लगत ह। जो इतना पहिलका वाला गाना मजा आवत रहल सुने में, ई दूसरका वाला मजा ना आवत होलिया वाला। हम सुन के मतलब अंदाजा लगत है ये कि ना उतना ठीक है। बाकी तोलन के पसंद होई तो बजैया लोगन, ना पसंद होई तो मत सुनिया लोगन। लेकिन जौन हमके हमार जौन बा उ हम बताओ ता जौन तो ई गाना जौन ई चैनल से आइल बा, सुर म्यूजिक चैनल से आ गइल ह। और जल्दी अपन ई गाना आइल बा प्रमोद प्रेमी क होली वाला ई गाना का आवत हम मतलब बहुत देख बात इनका होली वाला गाना आवत रहता एक से एक। तो वही में कहियो तत्काले में आइल ह और ई जल्दी मतलब ई डालल गइल चैनल पर। रंग डलवाता धाली बुखार। क्या नहीं ये नहीं हो सकता। ए गाना में जे बा उहे बा कि मतलब प्रमोद प्रेमी गइले बाड़े और करिश्मा कक्कर आ जे गाना के में साथ दिले बा उ काजल है। मतलब जौन जौन नचवा जौन है डांस करनी पहले देखबा त इनके जल ई पहले ऑर्केस्ट्रा का डांसर है। तो ये मतलब ई नाच वीडियो में जौन शूटिंग देले हैं इनकी संगे। बाकी और ई लुकिंग देखबा त बहुत सही है, मतलब वीडियो क्वालिटी बहुत सही है। आ चारों ओर रंग वंग उड़त बा आ सब होली खेलत गावत बा। आ तू जानते बा कि होली जहिया आइबे करी तू खेलबे करबा। बाकी तैया ले गाना सुना लोगन ना त गाना त भाई लोग होली में इतक बहुत आवत रहत ह। ओही में इहो गाना आ गइल बा और हम ना कुछ कहब। बाकी और तो से मिलत अगला वीडियो में ऐसा कोनो गाना पर बातचीत लेके। का परेशानी बा ना डलवावेलू। ये भगवान क्या जुल्म है।